आई ये दे, दे, दे। आई पाँव परत हँव मौसी। आई, कइसे चिटपोट निकरे या? आई, अतका प्यार से मैं मौसी कहत हँव तेने। आई, हमर घर के सरपंच ला देखे हस का मौसी? आई, देख ले या, साल ला ओढ़ ले हे। या, नवा नेवरनिन बहू कस ले या। आई भाटो, हमर घर के सरपंच ला देखे हस का गा? देखे हस? कोंदा होगे का? आई ते देखे हस बड़े। बड़े नहीं पूछों दाई। आई ते के देखे हस गा गुड्डू? हमर घर के सरपंच ला रोगा गे हे दाई, कोंदी कोंदा हे। ये मौसी तो अउ ठाड़ रोगा गे। हाँ? आबे, आबे हमर घर। ले तो बाबू, इंदिरा आवास लिखवा दे, ततका बेर बताहूँ मैं। अउ ते ह भाटो, तहूँ आबे। अब बुढ़वा पेंशन। आबे मोर करा। हाँ, आई, हाँ, हाँ, कथे दाई। कहाँ आथे, कहाँ जाथे, ये हमर घर के सरपंच ह ठिकाना नहीं हे दाई। उसने मत बोले का बड़े के नाता हरो। बड़े मानथन दाई। हाँ? चल गा। मैं हमर सरपंचिन ला कहे रहेंव। चंद्रहास साहू बने। 10-15 मिनट में आत हँव सरपंचिन। गली डहर ले घूम के। हमर सरपंचिन मोला देखत होही। कांग्रेस नेता। मैं बस्ती डहर गेंव। हमर गांव के सियनहा मन कथे, सरपंच महोदय, आज हमन ह हमर गांव मानपुर के नाचा लगाए हन, तेकर खाना वाना के व्यवस्था करवा देते त अच्छा रहतिस कहिस। मैं ओकर मन के व्यवस्था में लग गे हँव। अउ सरपंचिन खिसियात होही, अतका बेरा सरपंच नहीं आथे कहिके। चल घर तरफ चलना चाही। हाँ, ममता, ए ममता। आई आगे सो। हाँ, आगे। हाय? आगे। तोर 15 मिनट हे, अभी सिराइस का? वाह। अरे पगली। हाँ? मैं गे रहेंव पंचायत तरफ। पंचायत तरफ। त ना, आज हमर गांव में मानपुर के नाचा लगे हे। लगे हे। त ना, सियाना मन कथे, का कथे? सरपंच महोदय। हाँ। नाचा वाला मन ह निकल गे हे। हाँ। मन आतेच होही तो भैया ते कले ना, दू चार झन ला ना, हाँ। तैयार करके खाना वाना बनवा देते, कहिस ना, त मैं नाचा वाला मन खाना बनवात रहेंव रे। तोला अतका संसो हे वो? हाँ। भाई, घर के एको कनक चिंता नहीं हे तोला। मैं तोला पूछथों। हाँ। भाई, गांव के अतका बड़ सरपंच हे, त मोला चिंता नहीं रही, त का दूसरा ला चिंता रही वो? भाई, संसार में तिही भर सरपंची करे होबे का? अरे, संसार में मैं छनी करे हूँ। हाँ। सबो करे। अरे, ओकर दिन वो करिस, मोर दिन मैं करत हूँ। का गलती करत हूँ? कैसे? वहाँ भात साग रांध दे, नाचा वाला मन तो गलत कर डारे हो। आई रांध के देख, त जानहूँ मैं, हाँ? कस वो? काहे? राहत में आए हो। हाँ। तो सरपंच, इधर चाय पी ले, पानी पी ले, कहत हस। आई? आज तो सच चर चर करत हस। हैं? तोला पूछत हूँ वो। हाँ। मैं सरपंच हूँ, तो ते सरपंच हस। हैं? कस वो? भांची मोला आके बता, डॉक्टर के बाई ला का कथे? डॉक्टरिन। मास्टर के बाई ला का कथे? कस वो भांची, त सरपंच के बाई ला का कही वो, झाड़ू लगइया? सरपंचिन कथे ना। त ते सरपंचिन हस ना? हाँ। मैं आज के बाद ना, ते सरपंचगिरी कर। या। हाँ। फटिक दिस या, सरपंचगिरी कर। हाँ, मैं हाँ, करूँ। तो तोर चन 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 के देखे मोर दिमाग खराब हो जाए। आई सुन तो। हाँ। सरपंचिन करहूँ। हाँ। काबर नहीं करहूँ? हाँ। कस वो, मैं तोला अतके पूछथों। हाँ। ते जइसे रात में 12 बजे, 2 बजे आथस, हाँ। अउ तइसने मैं घूम फिर के 2 बजे, 3 बजे आहूँ, त मोला का कही बस्ती हा? कस वो, नारी के जात हे ते 2 बजे रात के आबे तोला फबही? अच्छा, कइसे कथस? ले, सरपंची ला कर, या। नहीं तो तोर चिल्लई देखे कहाथों। हाँ, या, हाँ। अरे भाई, तोला पता हे, आज हमर गांव में कतका मेला रहिस तेला? हैं? तोला पता हे? अरे, मोला पता हे, तब तो मैं उधार बुलाए रहे हों। सब झन पुन्नी के मेला जावत हे। हाँ। हैं? अउ ये हमर घर के सरपंच हे, मोला घर में राखे। वो। हैं? बस्ती भर घूम के आगे पुन्नी के मेला, लेकिन एला एको कना संसो हे। मैं तोला पूछथों। ओकरे सेती मोला गुस्सा लागथे। वो। हाँ? आई, बड़े हावे दई, बड़े हावे, बड़े कोई नहीं, सरपंचिन के देखे दिमाग खराब हो जाथे का। बड़े हावे। ए सरपंचिन। हाँ। त तहूँ जाबे मेला देखे बर? हाँ। जाहूँ कहात हस ना? जाबो। चल त चल। चल। सुनत हस? तोरे मया, तोरे मया पिरित ह रानी बजोर होगे। मया पिरित ह रानी बजोर होगे। तोरे मया पिरित ह रानी बजोर होगे। तोरे मया पिरित ह रानी बजोर होगे ना। तोर मया, तोर मया पिरित ह रानी बजोर होगे ना। तोर मया पिरित ह रानी बजोर होगे ना। अई सुनत हस? हाँ। आज के तारीख हे? तो आज तो 27 तारीख हे सरपंचिन। 27 तारीख हे? हाँ। त कस वो, 27 तारीख के नोनी आत हों बस स्टैंड में पहुंच के, कहिके तो फोन करे रिहिस कि नहीं? ये यार, दिमाग से उतर गे सरपंचिन, काय करबे? मैं ना, ये चिलचिल में भुला गे रहेंव आज। आई ओकरे सेती कथों, बस्ती भर ज्यादा ध्यान मत दे कर, घरों में ध्यान दे कर। अरे यार, मोर दिमाग ले उतर गे, अब कैसे कर? यार, एक बता तो। हाँ? नोनी हा तो मैं अब पहुंचतेच हों कहत रहिस हे। पहुंचतेच नहीं, बस स्टैंड में आ गे हे। फोन करे रहिस हे? हाँ। त तो आज धनिया बोही रे रेखा नहीं बचाए। हाँ। सुन, एक बात। का ए? मोला ना, हाँ। सियनहा मन काय किस जानथस? काय? जाए बर जात हस सरपंच, फेर जल्दी आबे भाई किस। मैं फेर जाहूँ बस्ती दा। ये कहाँ हे? बोलो कहाँ हे? आई? बोलो कथस? हाँ। ओकर मुंह जरे ते हा। सुन ले ले। हाँ। ओ बोलो ला काय बूता तियारे रेहेस ते हा? अरे भैंसा ल खेत डहर ले जाबे कहे रहे। हाँ, भैंसा ला खेत डहर ढील के ले जाबे कहे। हाँ। ओ भैंसा ल ते ढीलबे अउ बोलो गे हे पिक्चर देखे बर। त भैंसा बंधाएच हे? अतका सुंदर नौकर लगा हस त नहीं बंधा रही? अरे यार, टूरा कहाँ? मैं अइसे कहत रहेंव, टूरा आतिस ना तो नोनी ला भेजे ते, लाए बर भेजे रहतेंव कहत रहेंव। हैं? कई गाड़ा धान देवत हस ओला, अइसे जकजकहा नौकर ला लगा दे हस त मैं का बतावं दाई? दाई कहाँ रे डोकरी दाई ह? हैं? डोकरी दाई ह? ओकर मुंह जरे अजरहिन खपट्टी के। हाँ, कते दिन वो घर में रथे वो, लता घर गे हे, अभी पता नहीं हे। अरे बुले बुलाए बर गे होही वो। हाँ? बुले बुलाए बर गे होही। अई काय बुले बुलाए बर जाही वो? मचारी करे ल गे हे। वो, मतलब काकरो घर बइठे गिस, मतलब चारीच करे बर गिस कदी। कस वो? हाँ। महू ला ओ कल्याणी भाभी बलाए रिहिस हे। हाँ, हाँ। हाई, पूजा हे एक कन आबे कहिके। अच्छा। हाँ। त कल्याणी घर गे रहिते हे? कथा सुने बर चल देंव। हाँ। ते ओ लता काकी घर मोर कथा चलत दाई, आई हमर घर के लमगोड़ी बहू हा। वाह, नहीं किस होही वो उसने। भात बासी नहीं दे, पसिया पसिया देथे, कहत हे बाबू। नहीं किस होही वो उसने, कैसे कही डोकरी? आई, डोकरी बड़ा पूछबे। वाह। हाँ? सुन, ते घर में रह। का हे? डोकरी खोज के लानथंव, टूरा ल तको खोज के लानथंव। हाँ, जा। जा, जा, जा। ये टूरा के, अब डोकरी दाई के चक्कर में ना, सरपंचिन मोर आरती उतारथे का बहिन ह। ए बोलो, बोलो रे। कहाँ गे टूरा का तो? एती ले ओती खोज डारेंव, टूरा कहाँ होही कथंव? जय राम। अरे भाई, चुप बे। भगवान के नाम में मोला बे कथस। अरे का अरे टूरा। नहीं तो तोर जय राम कहाथंव तो का जियान परत हे? उसने नहीं बोलते बने ढंग से। हैं? का बोले? जय राम केहेंव मैं। जय राम केहे, सारे मोला लगिस गाली देथस मोला। आजकल ना कान में भैरा लगा गे हावे तेकर सेती नहीं सुनाई नहीं देना, कैसे करबे? तो सुन ना। काय? ओ, आज काय करत हस ते? अबे तोला दिखत नहीं काय करत हूँ? या, तो अब बैठे जी बुता करथस। अउ का करहूँ बे, बैठे के बुता नहीं करहूँ त। त चल ना मोला आज, ओ, टेटका मारे जाबो। अरे चल बे, टेटका मारे चल साले, इतना बड़ शरीर वाला। नहीं का मतलब मोला निशाना मारे बर सिखो देबे। तो तोला नहीं आए? हाँ, अउ तोर करा गुट्ठा हे? मोर करा रहितिस त मैं ही नहीं चल देतेंव। त गुट्ठा नहीं हे तोर करा? त मैं राबड़ लाने जात हूँ, तहन बनाबो हे गुट्ठा। का राबड़ बे? ऐसे, वो साइकिल ट्यूब ला। अच्छा, बांधबो तहन? हाँ, तहन मारबो। ठीक है, हाँ। अउ इच कर आबे बेटा। कोन ला बोले बे? नहीं का, उसने केहे के आदत हे। चल निकल। इच कर आबे हे? हाँ। मैं आत हूँ। या, ते कहाँ हस गा? मैं बोलत हूँ बेटा। पाँव परत हूँ गा। कोनो से पाँव परथे रे? तो कैसे? अरे बेटा, वैसे पाँव नहीं परे, ऐसे परथे बेटा। खुशी रह। अउ खुशी रह कथे। उसी के पाँव परे हे, मोला खुशी रह कहाथस। या, तो उसने परथे। हाँ। ले। अउ शपथ हे चंडाल। गोड़ ला छू के, अरे मोर गोड़ ला छू, तोर माथा में लगे। या, उसने लेथे। ता। इसने नहीं कहते ता गा। वो। अरे। हाँ, काय? वो टूरा संग ते काय झगड़ा लागत रहे ते रे? हाँ, ओकर संग लागथों बिकट मजा देथे। कैसे मजा देथे रे? वहाँ करो, ऐसे काट देथों ना। उसने कर देथे, ता कैसे होथे? माँ कसम उसने करके गिरा देथों ता मनमाने पीटथों ला गादा गाद उठे नहीं सके। हाँ। अरे। हाँ। वो कोई नूट पाही नहीं, अउ तोला पटक देना चिपका जाबे हाथी सही हे ओकर तो शरीर। वो पटके के पहले तोला गिरा देथों। मतलब लेदरा चेत। हाँ, अउ उठे नहीं सके ता ढीकथों मनमाने। अरे तो ओकर दई ददा तो एकदम फांफा हे रे, कैसन भैंसा कस मोटा गे। तो वो बढ़िया साग खाथे रोज दिन। वाह। ए, ओए। अउ तोला काय बुता तियार रहे हो रे? ओ भैंसा ला 3 दिन ले बांधे रहिबे की। वाह। ओती ना भैंसा ल बांधे हस, नी चरात हस ना। हाँ। तोर दाई आगी फूटत हे। आगी फूटत हे? हाँ। कब आगी फूटत हे? वाह। अरे लइका फूटत हे। या, त चल ना जल्दी खाबो गा, एक एक प्लेट लाई खाबो। एक एक प्लेट खाबे। मनमाना गारी देथे रे। गारी देथे? हाँ। त चल ना ता गा, काबर गारी देथे? चल, चल। रातो, काबर गारी देथे हो? ए, सुन ना। हाँ। काबर गारी देथे कथस? हाँ। अरे, हाँ। हमर घर ना नोनी आथे, नोनी। नोनी आथे? हाँ, आथे नोनी। त सुन ना। हाँ। नोनी आथे ना, हाँ। त मैं जात हूँ मानपुर के नाचा लगाहूँ। या। अउ मानपुर के नी लागी, हाँ। त साराबोंग जाहूँ। अच्छा, अच्छा। साराबोंग के नी, हाँ। तो रवेली जाहूँ। वाह। रवेली नी जाही ना, हाँ। तहन मीना कौशिक ला लगा के आनहूँ। ए पागल, मीना कौशिक नी कहाय, सीमा कौशिक कथे। हाँ, उला लगा के आनहूँ। त ते काबर नाचा लगाबे? नोनी आथे ता। हट! पागल। ते उसनी नोनी नी आथे बेटा। हाँ। हमर ना रेखा नोनी हे ना, धमतरी ले आथे बेटा। या तो उसने नी कथे गा रेखा हे आथे कहिके। त नोनी आथे केहेंव त नी बनिस। मैं हे ऐसे वाला नोनी आथे। उसने नहीं हो बेटा। हाँ। चल तो मनमाने गारी देथे ओती। ले चल, चल तो जाबो। अउ सुन ना। हाँ। अउ डोकरी दाई कहाँ हे रे? ओ, का कथे, ए घर गे हे। काकर घर? ओ, पप्पू घर। पप्पू घर? हाँ। वो पप्पू घर काय बर गे होही रे? जमात हे अइसे। मंदिर असो झाड़ा बर। अरे, पप्पू कबो भारी हरामी हे। ता। जादा पिया पुई दी, लफड़ा हो जाही। त वो तो चल, ते तिया तो। चल, चल, चल। ए, मंता? या। आगे रे। आगे। ए, देख। अच्छा। हैं? हाँ? देख कइसे करथस? ये काय रे? हाँ दाई। रात तो तुमन ला पूछतो, हाँ। मैं नानचुक रहेंव त मोर दूनों गाल ला कइसे मनमाने चूमो, त मैं कहींच नहीं कहत हंव। नानचुक रहे बेटा, बोलो। नानचुक रहे। हाँ। आ, मैं आठों काल बारहों महीना रहिथंव, आ चूमबे आ। आ ना। कस रे, हई, भैंसा कोठा में भैंसा बंधा हे, हई, ओला हमन चराबो? नहीं त 3 दिन ले तोला बांधे बर कहे रहेंव। 12,000 रुपया देथन महीना, हई, हमर पैसा फोकट आवत हे, अउ जावत हे, आवत हे, अउ जावत हे। 12 रुपया में महंगा। ले, एको दिन कमाहूं, तहान दे दूं तुंहर 12 रुपया ला। सुन ना। ओए। जा तो डोकरी दाई ला, पप्पू घला बला के आन। हाँ। जल्दी बला के आन जा। अब जा ना। त मोला काबर बलाय रहे होता गा? पीट लेके रहे डोकरी ला। डोकरी ला बला के आन, तहान ना रेखा ला लाने बर जाबे बस स्टैंड। या। हाँ। ले त मैं डोकरी दाई बला। जल्दी बला के ला। हाँ। ते का करत हव एकरा? उठ। यही तो। ते काबर ओ पप्पू घर काबर जाय रहे? रोगहा बटवा बनबिलवा। कस रे बेटा? हैं? डोकरी सियान आदमी, अई, तोर आँखी फूट गए रे। आके मोर धक्का दे दे बेटा। अभी तो मोर हड्डी गोड्डी टूट गए रहिस बेटा। ओकरे सेती गड्ढा वाला चश्मा लगाय हस का वो? ए, तोर बबा के चिन्हा हे बेटा, ए चश्मा में कतका पावर हे, हम जानबो। हाँ, तीर के नहीं दिखे, धुरिहा के दिखथे। धुरिहा ल दिखता है। चल तो आधा बलात हे मनमाने। कोन हे बलात हे मोला रे? ओ दे, सरपंच हा। काय? सरपंच हा। गांव भर के मन मोर बेटा ला, अई, मोर नाती टूरा ला वो सरपंच कथे, ए रोगहा, सरपंच, सरपंच करत हे। सरपंच बेटा गांव भर के। सरपंच? हाँ, हाँ। हाँ, त चल ना त। चल। ओ पप्पू घर मा जाबे हो। काकर घर? पप्पू घर काबर जाथा? पप्पू घर? हाँ? पप्पू घर का करन जाबे रे, भूलन गए रहे हो मन खा, मत तलाक के टूरा। त ना, यार, चल घर जाबो जल्दी। हाँ? तहान ओकर बाद में। हाँ? ओ कहाँ जाबो? कहाँ जाबो तहाँ ले? चल ना बताही मन। चल घर में चल। आओ। चल। आओ। फेर कपार दे दी रे ये मन। बाबू गो। काय? बोला रे। आगे, देखा है। वो हाथ थैली में धरे हूँ। नहीं? ये दाई। ये दे आगे ममता डोकरी दाई। आई, आगे सो छत्तीसगढ़ महतारी। तोर जौहर होय, हाय, चारी चुगली करे बर गे हस लता घर, अभी छुछुआ के आवत हस। कस वो? हाँ? मैं काकरो का पारा में बुले नहीं जा सकों का रे? हाँ। ललमुही नाक के, दिया मुंह के डौकी। आई, खपरा थोतना के। कस वो? काय? त तोला डोकरी ढाकरी हो गे हस। सबो घर हावे सास एक झन आई, कतको बुता ला करथे, ते हा एक चुमड़ी चौर नी मेरे कस नहीं होबे। ये? हाँ। ए घर काकर हे रे? काकर घर हे? मोर घर हे, तेमे तेहर आज लिप लिप मारत हस। इकर घर बारात गे रहेंव ना दाई, त एकर दाई घर ही चार ले, छिंदी ला लू लू के इसने झिपारी बांधे ऊपर भी। ये झोपड़ी घर हे बेटा। मैं आगे रहे होता देख के आया हूँ। अउ यहाँ के पावर दिखा दे हाँ, हमला। सबो मोरे। कहीं छनी हो तो। सबो मोरे, ओ घर हा मोरे, ओ ट्रैक्टर मोरे, ओ हार्वेस्टर मोरे, ओ दुकान हा मोरे। हाँ? देख ले वो दे। अब वो ये का करे? वहाँ ते पिकअप खड़े थे। मोरे चे। अब वो मठ का करे? मोरे चे। ये दे। का करूँ ना? का हो गे? मठ घलू तोरे ची। आई? मठ नहीं पड़ी हो? नो हे, मठ ला पहिली बना दे हो डोकरी बा। हाँ, वहू तोरे चे ना। हाँ, मोरे चे। निकरे चल, तो बोल ढाक के आ देख बेला। ओला तू ही पाटबो। कस वो, ए दाई, तोला पूछथों। ये पारा परोस के सुनत होही, बने कहात होही सरपंच घर महाभारत चलत हे कहिके। हाँ रे टूरा, आई। तोर डौकी ला चेता ना रे, आई। रात दिन मोला झगड़ा लड़त हे, गांव गांव में जाके ओकर कर चारी करत हे, ओकर कर चारी करत हे। तोला पूछथों, आई। ते सियान में से ते चुपचाप रहो। मैं का चुपचाप रही हूँ रे? वाह, काय चुपचाप रहबे? ओको गांव ढकेल देना, गिरबे त कहीं हो ना टूट जाही। हाँ, रोगहा नहीं तो। तोर दाई ददा छोड़ के गिस हे, आई, ये दुनिया ला। तोला अतकी ले अतका बड़ करे हों, खवाए हों, पियाए हों, कपड़ा चड्डी पहिराए हों, चड्डी में हाथ धर तोला फेंको। लेकिन एकर आज ये डौकी के आए में तेहा डोकरी दाई ला पराया कर दे रे। नहीं करों दाई, नहीं करों। तोला समझा, कहीं मोटियारी हे ठाड़, एक धक्का दिस पट ले गिर जाबे। भड़कावा डोकरी हा, भड़कावत हे। हाँ, हमन भड़काथन, हमर बहुरिया अइसने के भड़काथन, हाँ, सियान हे, सियान हो गे, सियान में ध्यान नहीं हे डोकरी, कस वो। ले, ओ भाई के चुपे रहो। ठीक के घलो नहीं लागे एकर गोठ हा। आवत तोला चेत सुरता नहीं हे का? कोने आथे? सुनत हस दाई? हाँ, हाँ। रेखा हे ना, धमतरी ले आज पुन्नी माने बर आत हे वो। रेखा आथे? हाँ। ये दाई होली हे रे। आई। ए दाई, वाह। दिवाली में होली, दशहरा में रथ यात्रा आगे कहिए। कहूँ विचित्र हस दाई। एको कनक लागथे तोला। फागुन में होली आथे वो। अभी कातिक के पुन्नी हे, आज पुन्नी। ओकरे सेती होगे कहात हों, सियान होगे, बही पगली होगे हे। एला मीना दतार में लेके झुकवाहूं दाई। का हो काय रे? शरद पुन्नी मना, काय पुन्नी रे? कातिक पुन्नी दाई। कातिक पुन्नी बेटा। हाँ। चले जा, तुम यहाँ बैला, भैंसा ढीले बा। भैंसा ढीले मत जा। हाँ। ते धमतरी जा रेखा लाने बर। ते जाना का? वाह। मैं जाए लतका नहीं चल देते हो। तोला बलाए बर जाते हो गली गली। मैं बुता नहीं करूँ ता, भैंसा माला बांधूँ। रहन दे बेटा। हाँ। आत ले, ते जा रेखा ला धर के आबे। ता उसने मैं तोर पलस्तर गाड़ी लेगहूँ। काला? पलस्तर गाड़ी ला। अरे बेईमान, पलस्तर नहीं कहा है। हाँ। पल्सर गाड़ी। हाँ, उसने गाड़ी ला। नहीं सकस बेटा, आज तो रोड में ना बड़ एक्सीडेंट होता था बेटा, वो गाड़ी नहीं सकस ते। तो मैं नहीं हों ना, वो मन होही तो होही, मैं थोरे हों। ते है ना, तोर माँ की स्कूटी ले जा बेटा। ओ, वो स्कूटी नहीं लेगों, भूत स्कूटी होय बा। वाह। कस के एक बोतल पानी डालबे त बंद हो जाथे। वाह। त दुनिया में गाड़ी में पानी डालबे त बंद नहीं होही गा। त कैसे वो हमर दादा घर के सुपर एक्सल में एक बोतल ला भर दे त चल गे। काला भरे? Coca Cola. वो। हमारा सा। कोको कोला नहीं बेटा, पेट्रोल में चलथे, पेट्रोल में। क्या? हाँ, ले जा। ले जा। गाड़ी तोला जे पसंद आथे ना, वो गाड़ी धर के जा, लेकिन जा। हाँ, मैं जा। रेखा आगे वही मनमाने गाड़ी देत होही। त वो, उहाँ ले धमतरी बस साइड ते में आइसे। बस साइड नहीं रे, बस, बस। हाँ, वो उलट कहा तो दिल बस साइड ते में आइसे। हाँ, कहा? जा, जा बेटा, जा। हाँ, ले जात हूँ। जल्दी जा बेटा। हाँ, वो घरेच में रहबे। नहीं, मैं भूले जाहूँ। हाँ, ले जाता।